आप सभी लोगों को नमस्ते, प्रणाम। और आज मैं आप लोगों को बहुत सुंदर सी प्यारी सी एक माता रानी की भजन सुना रही हूँ कि सूतली मैया के जगाई कैसे है जी, सूतली मैया के जगाई कैसे हो, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे हे जी, सूतली मैया के जगाई कैसे है जी, सूतली मैया के जगाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे। टिकवा लियनी माई के नागवा जड़ाई के, टिकवा लियनी माई के नागवा जड़ाई के हे जी, सूतली मैया के पहिनाई कैसे है जी, सूतली मैया के पहिनाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे हे जी, सूतली मैया के जगाई कैसे है जी, सूतली मैया के जगाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे। चुनरी लियनी माई के गोटवा लगाई के, चुनरी लियनी माई के गोटवा लगाई के है जी, सूतली मैया के पहिनाई कैसे है जी, सूतली मैया के पहिनाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे हे जी, सूतली मैया के जगाई कैसे है जी, सूतली मैया के जगाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे। आप लोग बताइएगा कि भजन कैसी है। और आप लोगों को मैं मंदिर दिखा रही हूँ। देखिए हमारे गांव का मंदिर है, बहुत बड़ा मंदिर है। आज मैं आई हूँ मंदिर पे।